दार ले लव दार, 100 रुपया में 3 किलो राहेर दार, दार ले लव। ए, दार वाला आय काय? जावत बेटा, अउ देखिया, कै रुपया किलो लगाय हे, जावा ना, लेबो रे, दार नइ हे, सिरा गे रे। रहा तो, स्कूल के मैसेज आय, तेल देखन दे। ए टुरानी एक ठा कहीं नहीं करे रे, मोइच ला जाए लागे, दार वाला भागी झिन त। ए टिंकू, स्कूल के मैसेज करे, पिकनिक जाए बर, 100-100 रुपया मिला गे रे। ए, त महू जा, महू जा। ए, महू जा। हगा, दार वाला रुकबे का? रुकबे का? हगा, कै रुपया दार के किलो? 100 रुपया के 3 किलो हे वो, फ्रेश दार एकदम मस्त, सब पानी निचोड़ जाही, तोला दार पानी, सार पानी नहीं लागे। ए, देख ले। रुक, रुक, मैं आत हँव पैसा लेके। जाथी अम्मी कर पैसा मांगे मैं। जाथी महू मांगे पैसा। अरे त दुनों झन ला नहीं दिही रे। ए, मोर अम्मी मोला बड़ मया करथे, मोला दिही देखबे तो। तोला ज्यादा मया मोला करथे। चल ना, दोनों झन जाबो, कोन ला देथे देखबो। ओ दे अम्मी आगे चल। अम्मी, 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 अम्मी हो। का हो गे तुमन ला रे, दौड़त आत हवा? अउ स्कूल के अन मांगत हे, वो 100 रुपया देन, पिकनिक जहाँ हो। हाँ, महू ल देन वो, महू ल देन वो। देन वो। पिकनिक जहाँ रे बेटा हो। 100 रुपया धरे हवा। कैसे तहाँ दोनों झन ला? बेटा, दोनों झन जहाँ पिकनिक? हाँ, दोनों झन जाबो, हाँ, वो, देन, आओ। ए, ले ना, ले ना, तहूँ ले। तू जहाँ पिकनिक, घर में दार सार नहीं है, पिकनिक जही। आन तो दार वाला बता मोला। अभी तय नहीं मांगे रहते तो मैं पा जाते। नहीं मांगे रे।